बोलो ने, की कह रहो? कथी लड़ाई करै छै? बेटा हे रे। की? हे रे, किया तू बोली एते या बेटा। की? बाबू या गोदी में या। की? हे रे बाबू। की? गुरु महाराज जे एलो बेटा। हाँ। कल के हमरा से सत ओ तोरा माय से हमरा से, बुझली? हाँ। कहलकै कि हम मधुमांस खेबै। हम कहै छियै, हमरा मारि के भोजन करा दियौ गुरु महाराज के। या हेतै या अही चीज के लड़ाई होइ छै बेटा। मम्मी कहै छौ हमरा मारि दे, हम कहै छियै हमरा मारि दे। हमरा मारि के गुरु महाराज के भोजन करा दे। बेटा रे, बापू रे, ए लइकिया रे। बेटा रे, किया रे, बोलिया। ए रे बोलला रे, बेटा रे। ए बोलला कुबो लिया रे। ए रैया, आ, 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 आ। हाँ हे। स्वामी। हाँ हरिणिया। अब की करबो स्वामी? हरिणिया, हमरो नहीं माथा में आबै छै, अब गुरु महाराज के कोना के भोजन करेबै? बेटा हंस का रहल। की कहै छै? हरिशवक। हाँ हाँ महाराज। हरिशवक, जल्दी भोजन करेबा कि नहीं तो द्वार से चल जेबा? नहीं नहीं महाराज, अपने के भोजन के हम तैयारी क्या रहल छी गुरु महाराज। हरिशवक। हाँ महाराज। बेटा के वध करे ले जा रहा है तू? हाँ महाराज। हरिशवक, एक बूंद एक आंसू गिर जेता हाँ तऽ महाराज। मधुमांस भोजन नहि कऽ सकै छियै। ठीक छै महाराज। हरिशवक। हाँ महाराज। बाया रंग अशुद्ध छै, ताया के भोजन बनल है। ठीक छै परमात्मा। जल्दी करा, अगर एक बूंद एक आंसू गिर गेल हरिशवक, हाँ महाराज। भोजन में संत करता भूखा द्वार से चल जेतै। ठीक छै प्रभु जी, अपने आराम करियो बाबा। आए। हे हे हरिणिया। हाँ स्वामी। हे हे गुरु महाराज तऽ बहुत औगताल छै। आगे धर्मा का रहते है हरिनिया, बारी बारी गई जनमा न होई छै। नाही छोड़बै है धर्म के देह देहबार। घर में तो रहिते न बाबू सब, पर पर रे जनम होई छै। आगे चोराबै हो धर्म के बाबू। ए राही हासा आई न बाबा हो, हरिया हो से बकिया पराही हा। रही हा बाबा हो पटना हो पूरना महाराज। तोहरे सु मरदन बाबा हो, बेटा देवरा घर में हो दादा में रही हो बाबा हो आजू हो दीना सहा हो। तोहरे दास मेरा क्या धरा महाराज। और आइए आप हैं सरवन कुमार सिकटिया के निवासी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 11 रुपए नवाजे हैं। पुत्र के हम बाधा हो करबै, कर देबै हो आजू हो के अब दीना। तोहरे सु मरदन माता जी। हरिणिया, हाँ स्वामी। महात्मा जी कहलकैया, हे हरिदास, अगर बेटा के अपने बध करे छियै त आँखि से एको बेर आंसू नहीं गिरे देबै। तू काना नहीं हरिणिया, बुझह ने, तू आँखि से आंसू नहीं गिराब, हमरा आँखि में के पट्टी बान्ह। स्वामी। हाँ। ठीक छै, अहाँके हम पट्टी बान्है छी, हमरा अहाँ बान्हि दियौ। ठीक छै हरिणिया, बान्हू। गे दुलारी। हे नन, हे ननकी, बान्ह त बहिन के बान्ह आँखि में पट्टी। जल्दी करो स्वामी। आगे माँ आइयो। आगे तो आर्य सुमह आगे माँ माइयो। आगे तो रे सुमा रखे, आगे बेटा के के पाओ। हे, हे हरिणिया। हाँ स्वामी। हरिणिया, जल्दी सीना बनाब, नहीं तो गुरु महाराज अपना द्वार पर से भूखल चल जेता। स्वामी, कोख के लहर दुनिया में। हे हरिणिया, प्रणाम करै छी, अपने तऽ सत करने छियै। कानियो ने, अगर बाबा महाराज जान जेतै तऽ भोजन अपना कर नहीं करते। स्वामी, आग के लहर पानि से बुझा जाइ छै, ऐ कोख के लहर दुनिया में से ने तऽ स्वामी बेटा के मोटी के चोरा के राखि लै छी। ठीक छै हरिणिया। बाबा अपने जे करबै ने करियौ। बाबा धर्म चलि करे में बड़ा हानि होइए। बाबा चलि जेतै तब बेटा के देखबै सूरत स्वामी। ठीक छै हरिणिया, अपने जल्दी करियौ। एगो तोरई माता सुमर के। हे गे तोरै त देवी सुमैर के, जगदामा गे कैली आई गई बेटा बाधा गे। हरिणिया। हम जाइ छियै मांस के सिझाबै ले सब। ठीक छै हरिणिया, जल्दी सिझाबियौ, गुरु महाराज तंग भए रहलै ये। अहाँ देखियौ बाबा के। ठीक छै, हम बाबा के देखै छियै। हरिणिया, जल्दी कर तू। हरिसेवक। हाँ महाराज। बहुत विलम्ब भए रहलै है। महाराज, तुरंत 5 मिनट के अंदर में अपने के भोजन करा देबै गुरु महाराज। हे हो हरिसेवक। हाँ महाराज। हरिसेवक, बहुत देर तोरा द्वार पर हमरा बीतैया। नहीं नहीं महाराज, आब कोई विलम्ब नहीं छै हजूर, बनि रहलै ये, तुरंत भोजन करा देबै अपने दोनों मूर्ति के। तुरंत भोजन करबै लए हम तैयार छी परमात्मा। तू तो 5 मिनट हरिभक्त तोर लागलो छ। नहीं नहीं बाबा, अपने तो सारा बात के संसार के जाने वाला छी गुरुदेव। भोजन बन रहलै ये, अपने भोजन कए के हरिदास के द्वार पर से जइयौ। हाँ महाराज। हरिसेवक, बहुत विलम्ब भए रहलै है। बाबा। हाँ। बड़ा असगुन के बात ये। कौन रसगुन भए गेलै? महात्मा बाबा। हाँ रानी। बाबा। हाँ। सब चला मन चल गेल, लेकिन बेटा के मांस फरक नहीं पड़े छे, मधु मांस के फरक नहीं पड़े छे बाबा। हे हरिया हरि सेवक, बेटा की मुंडी के चोरा के कोठी तर में रख लेला की गुरु महाराज चल जते तो बेटा के मुंडी देख के कानवे? ई मांस कभी सीज सके छे हरि सेवक? बेटा के मुंडी के उखड़ी में कूट के हाँ महाराज। और वही में दे दहो, बुझला? ठीक छे महाराज। हरिणिया के दहिना टांग तू अपना दहिना हाथ से धधकल चूल्ह में हाँ महाराज। हरिणिया के दहिना टांग लगना चाहिए। ठीक छै तू परमात्मा। अपना दहिना हाथ से लारा चारा देखो मांस सिझैया कि नहीं। ठीक छै गुरुदेव। बोले श्री दादा धर्मराज की जय।